तोहनी के सुबह के प्रणाम, नमस्कार, सलाम, आदाब। अभी एक बात बहुत चर्चा में है दिल्ली के जंतर मंतर पर, कॉकरोच जनता पार्टी के आंदोलन पेपर लीक मामला में, और एक व्यक्ति भी बहुत ज्यादा चर्चा में है, सोनम वांगचुक। तो सोनम वांगचुक आखिर है कौन, एकरा भी जाने के चाहिए। तो सोनम वांगचुक एक प्रसिद्ध राजनेता भी है, शिक्षाविद भी है, पर्यावरणविद भी है। सोनम वांगचुक के जन्म 1 सितंबर 1966 में लद्दाख के लेह जिला के उल्टो पको गांव में इनकर जन्म होले हन। सोनम वांगचुक के पिता सोनम बांग्यान ई लद्दाख में खूब प्रसिद्ध हलखिन, राजनेता भी हलथिन। जम्मू कश्मीर में इनका राज्य के दर्जा भी मिलले हल, यानी मंत्री भी बनलथिन। तो ई जो है लद्दाख के लोगों के अनुसूचित जनजाति के दर्जा दिलावे ले आंदोलन केलथिन उस समय 1984, जब मुख्य प्रधानमंत्री इंदिरा गांधी थी। और इनकर आंदोलन इतना प्रभावी हले कि इंदिरा गांधी खुद लद्दाख आ करके जूस पिलाकर इनकर आंदोलन तोड़वेलथिन। ऐसे कुछ दिन बाद इंदिरा गांधी के हत्या हो गए, बावजूद वहाँ के लोगों के जनजाति के दर्जा मिलले। यानी कहे के मतलब है कि इनकर आंदोलन रंग लेल के, वैसे इनकर बेटा के आंदोलन भी एक न एक दिन रंग लेते। सोनम वांगचुक चर्चा में तब अलथिन ज्यादा जब 2009 में एक फिल्म अयल, थ्री इडियट। तो थ्री इडियट फिल्म जो है, इनके जीवन चरित्र पर फिल्मावल गेल और खास करके रैंचो नाम के जो किरदार रहे, उ सोनम वांगचुक के जीवन शैली पर ही वो कार्य कर रहे हल। सोनम वांगचुक के बारे में एक बात आओ कहल जा है कि 8-9 साल के उम्र तक ई कोई स्कूल के मुंह नहीं देखलथिन हल। इनकर माता घर में ही रख के इनका स्थानीय भाषा के ज्ञान दिलथिन और वहीं से ही देश और दुनिया के जानकारी प्राप्त केलथिन। बाद में ही एनआईटी श्रीनगर से मैकेनिकल इंजीनियर के डिग्री प्राप्त केलथिन। 1988 में सोनम वांगचुक स्टूडेंट एजुकेशनल कल्चरल मूवमेंट नाम के एक संस्था के स्थापना केलखिन, जिसके तहत शिक्षा के क्षेत्र में आमूल चूल परिवर्तन होले। इनका कहना हले, कर के सीखो, शिक्षा में कर के सीखो। कर के सीखे से माने बहुत ज्यादा उस क्षेत्र में शिक्षा के और माने शिक्षण कार्य में वृद्धि होले, विकास होले। 1994 में शिक्षा सुधार के लिए ऑपरेशन न्यू होप नामक मतलब एक अभियान चलेलथिन सरकारी स्कूल में। एकरा से भी शिक्षा के क्षेत्र में बहुत विकास होले और यही कारण है, इन बहुत बड़ा बड़ा आंदोलन केलखिन पर्यावरण, शिक्षा, सब क्षेत्र में। तो 2018 में इनका देश के प्रतिष्ठित सम्मान रेमन मैग्सेसे पुरस्कार से भी सम्मानित कयल गेलै। तो सोनम वांगचुक के संक्षिप्त जीवन शैली तो जान ही गेलो और पता है को जंतर मंतर पर जब इनकर अनशन हो रहे, 18 दिन से अधिक हो गए, 20 दिन, तो पुलिस जबरदस्ती इनका उठा के वहां से हॉस्पिटल ले चले गए। लेकिन इनकर ये आंदोलन अब पूरा देश में रंग ला रहे। तो सोनम वांगचुक के बारे में जीवन शैली तोहनी के कैसन लगले, अपन कमेंट तो करबे करबो, लाइक भी करबो। अगर ई वीडियो अच्छा लगले तो शेयर जरूर करबो।